નમસ્કાર. નાણામંત્રી અરુણ જેટલીએ 2017-2018નું અંદાજપત્ર રજૂ કરી દીધું છે. તેના માટે તેની ચર્ચા માટે આજે આપણા સ્ટુડિયોમાં ઉપસ્થિત છે પ્રોફેસર ધીરજ શર્મા, IIM અમદાવાદ, અને અસીમ મહેતા, જે પ્રખર અર્થશાસ્ત્રી છે. આ બંનેનું આ સ્ટુડિયોમાં સ્વાગત છે. સૌપ્રથમ તો આ બજેટ પછી અસીમ મહેતા સાહેબ, તમને શું લાગે છે આ બજેટ ગયા બજેટ કરતા અને આ બજેટ આમ આદમી માટે શું છે? સૌપ્રથમ જે આ બજેટ રજૂ કરવામાં આવ્યું એના જે પર્સપેક્ટિવની વાત કરીએ તો ઘણા બધા ચેન્જીસ આપણને છેલ્લા એક વર્ષમાં જોવા મળ્યા હતા. ખાસ કરીને એક ડિમોનેટાઇઝેશન થયું, બીજી બાજુ જે ગ્લોબલાઇઝેશન, આપણે અત્યાર સુધી ગ્લોબલાઇઝેશન વાત કરતા આવ્યા છીએ, પણ ક્યાંક ને ક્યાંક એવું લાગે છે કે ડીગ્લોબલાઇઝેશન થઈ રહ્યું છે અને દરેક કન્ટ્રી પોતાના પૂરતું કન્ફાઇન થઈ રહ્યું છે. ત્યારે એવા સંજોગોમાં ભારતના અર્થતંત્રને મજબૂત કરી એમ્પ્લોયમેન્ટ જનરેશન ઉપર ફોકસ રાખવું પડે અને રેવન્યુ જનરેશન ઉપર રાખવું પડે. આઈ થિંક બાય એન્ડ લાર્જ જે અત્યારે અંદાજપત્ર રજૂ કરવામાં આવ્યું છે આ બધાને બેલેન્સ કરવાનો પ્રયત્ન કરવામાં આવ્યો છે. ઘણા બધા ફેક્ટર્સ છે કે જે દરેક આપણે ડિટેલ્સમાં એની ચર્ચા કરી શકીએ, પણ ઓવરઓલ જે વ્યૂ છે એટલે રૂરલ છે, રૂરલ એગ્રીકલ્ચર માટેના આઉટલે છે યા ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચરની વાત કરીએ, આ બધા ઉપર પૂરતું ધ્યાન આપવામાં આવ્યું છે એવું લાગી રહ્યું છે. ઓવરઓલ જે આઉટલે છે એ પણ વધારવામાં આવ્યો છે. ફિસ્કલ ડેફિસિટ જે 3ની જગ્યાએ 3.2ની વાત કરે છે, આઈ થિંક એટલા માટે વેલકમ ગણાય, કારણ કે થોડુંક પણ એમાં લીવરેજ રાખીને પબ્લિક સ્પેન્ડિંગ વધે એના માટેના પ્રયત્નો કરવાનો નાણામંત્રીએ પ્રયત્ન કર્યો છે. આઈ થિંક એક સારું પગલું ગણી શકાય. ઓકે, તો આપના પ્રમાણે ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર માટે આ બજેટમાં શું નવું છે? કોઈ પણ જગ્યાએ એમ્પ્લોયમેન્ટ જનરેશનથી માંડી કે ઇકોનોમીને સ્ટાર્ટ કરવી હોય તો ઇન્ફ્રા સ્પેન્ડિંગ હંમેશા મહત્વનું ગણાતું હોય છે. ટોટલ જે પ્રમાણે લોજિસ્ટિક ક્ષેત્રે અથવા અને રેલવે ક્ષેત્રે જો બધું ભેગું કરવામાં આવે તો લગભગ 3,96,000 કરોડ એમાં પ્રોવાઈડ કરવામાં આવ્યા છે. અને મારી દ્રષ્ટિએ આ કારણસર જે પબ્લિક પ્રાઇવેટ પાર્ટિસિપેશનની વાત કરવામાં આવી છે એ ક્યાંક ને ક્યાંક મટીરિયલાઇઝ થાય એવું લાગે છે. એટલે ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર માટે હું એટલા માટે એને પોઝિટિવ ગણું છું કે આ એક કિક સ્ટાર્ટ કરવા માટેનો પ્રયત્ન છે અને આના કારણસર એમ્પ્લોયમેન્ટ પણ જનરેટ થશે. એટલે આ એક ડેફિનેટલી સારું પગલું ગણી શકાય. ચોક્કસ. प्रोफेसर धीरज शर्मा, आप ये डीमोनेटाइजेशन जो लास्ट ईयर मोदी सरकार ने किया तो उसकी वजह से बजट में क्या इफेक्ट है? देखिए, मुझे ये लगता है कि अगर आप वित्त मंत्री का जो बजट प्रेजेंटेशन है उस पर आप देखें तो डीमोनेटाइजेशन ने हमें ये डिक्लेयर करा दिया है कि ऑन द रिकॉर्ड कि हम एक नॉन कंप्लायंट टैक्स नेशन हैं. ना लोग टैक्स, इतने लोग जो टैक्स दे सकते हैं वो नहीं दे रहे हैं. तो मेरे ख्याल से सबसे बड़ा असर जो है, जो कि मेजॉरिटी लोग जो उन्होंने नंबर्स दिए थे जो कि टैक्स देना चाहते हैं, दे सकते हैं, जिनमें क्षमता है और वो नहीं दे रहे हैं, उसमें एक चेंज आएगा. जिसको रिफ्लेक्ट किया गया है कि नंबर 1 के डीमोनेटाइजेशन से उन लोगों को हम ट्रैक करेंगे और ट्रैक करके उनसे वो टैक्स की वसूली हो सकती है जो कि कंप्लायंट नहीं है. दूसरा, उन्होंने एक टैक्स ब्रेक दिया है. अगर आप देखें कि 2.5 लाख से 5 लाख की इनकम के बीच में जो लोग हैं और अगर आप वो 1.5 लाख जो 80cc के अंडर आप 1.5 लाख रुपए इन्वेस्ट कर सकते हैं और टैक्स फ्री आप कर सकते हैं, तो तकरीबन 4-4.5 लाख रुपए तक का जो इनकम वाला आदमी है उसको सिर्फ इनकम टैक्स फाइल करना है, उसको कोई इनकम टैक्स भरना नहीं है, जिससे कि और लोग इनकम टैक्स के दायरे में आ जाएंगे. अगर आप देखें तो भारतवर्ष में अगर टोटल आबादी देखें तो उसमें 3-3.5% लोग टैक्स देते हैं. अगर वो नंबर थोड़ा सा भी बढ़ता है तो गवर्नमेंट के पास रेवेन्यू आ जाती है. अब रेवेन्यू आ गई है, अब उसका क्या असर दिखाई दे रहा है कि आप आउटले देखिए, इंफ्रास्ट्रक्चर हो, हेल्थ हो, एजुकेशन हो, हर एक जगह पे आउटले बढ़ा दिया गया है. सरकार की गवर्नमेंट स्पेंडिंग, अगर आप इसे ग्लोबल कॉन्टेक्स्ट में अब आप देखें, दुनिया में इतना फास्ट ग्रोथ, इंडिया इज द ओनली ब्राइट स्पॉट, वन ऑफ द फ्यू ब्राइट स्पॉट, इंडिया इज द ब्राइट स्पॉट. दूसरा, एंटी ग्लोबलाइजेशन ट्रेंड्स, चाहे वो ब्रेक्सिट हो, चाहे वो रिसेंट अनाउंसमेंट्स ऑफ यूएस गवर्नमेंट पॉलिसीज हों, उस कॉन्टेक्स्ट में अगर आप देखें तो गवर्नमेंट इनफ्लक्स ऑफ रिसोर्स, गवर्नमेंट जो पैसा डालेगी, गवर्नमेंट जो इन्वेस्ट करेगी, सरकार जो लघु उद्योग, मध्यम उद्योग और सूक्ष्म उद्योग में जो इन्वेस्टमेंट्स या जो टैक्स ब्रेक्स देगी, उसका लॉन्ग टर्म असर होने वाला है इस देश की आर्थिक स्थिति के ऊपर. અસીમ મહેતા સાહેબ,
ફાર્મર્સ માટે આ બજેટ કેટલું ઉપયોગી પુરવાર થયું છે? જે આપણે અત્યારે વાત કરી કે નોટબંધીના પર્સપેક્ટમાં જ્યારે બજેટ બનાવવામાં આવ્યું, ફાર્મર કદાચ મારી દ્રષ્ટિએ અને ફાર્મર અને અનઓર્ગેનાઇઝ સેક્ટર કે જે મોટાભાગે કેસમાં કામ કરતા હતા એમને મોટી અસર પડેલી છે. એમાં આપણે જ્ઞાન નહીં કરી શકીએ. ફિગર્સ આપણી પાસે આઈઆઈપીના ડેટા આવ્યા છે, જે ટોટલ ટેક્સ કલેક્શનના પણ આવ્યા છે, એ ચોક્કસ સારા છે. પરંતુ જે અનઓર્ગેનાઇઝ સેક્ટર છે કે જેનું જીડીપીમાં કેલ્ક્યુલેશન નથી થતું, એની ફિગર્સ આપણી પાસે આવેલી નથી, એટલે એ ઇન્ક્લુડ થતી નથી. એ સંજોગોમાં ફાર્મરને વધારે બેનિફિટ આપવાની ચોક્કસ જરૂર હતી. એઝ સચ ફાર્મર ઇન્કમ ટેક્સ અને એટમાં તો આવતા નથી, પરંતુ જે ઇરિગેશનથી માંડી જે એગ્રીકલ્ચર માટેના આઉટલે છે એ ટોટલ જે છે એ ચોક્કસ એપ્રિસિએબલ છે. કારણ એક જ છે કે જે લાસ્ટ ટાઈમ આપણે જુઓ તો 4.1નો એગ્રીકલ્ચર ગ્રોથ આપણે રેકોર્ડ કર્યો છે. એટલે આવનારા સમયમાં જે પ્રમાણે ગવર્મેન્ટે અલગ અલગ સ્કીમ કરી છે, 10 લાખ કરોડ ફાર્મર્સને ક્રેડિટ આપવાની વાત કરી છે, અને બીજા જે નાબાર્ડ થ્રુ જે આપવાની વાત છે. એટલે ઇન ઓલ પ્રયત્ન એવો છે કે વધારે ક્રેડિટ મળે, ઓછા રેટે મળે અને ફાર્મરને એગ્રીકલ્ચર બેનિફિશિયલ થાય. ઘણી જગ્યાએ એવું બને છે કે ફાર્મર એગ્રીકલ્ચર કરીને પણ નુકસાન કરતો આવ્યો છે. ઘણા કેસમાં આપણે એવું બન્યું છે કે મિનિમમ સપોર્ટ પ્રાઇસથી માંડી પણ નીચા ભાવ આવતા હોય છે. આ બધાને એડ્રેસ કરવાનો ક્યાંક ને ક્યાંક બજેટમાં પ્રયત્ન થયો છે એવું લાગે છે. એટલે એક તો એક્સ્ટ્રા ક્રેડિટ, બીજી બાજુ ટોટલ આઉટલે પણ વધેલું છે. એટલે ઇટ ઇઝ ગુડ થિંગ ધેટ ફાઇનાન્સ મિનિસ્ટર હેઝ ડન. આપણી આ ચર્ચા તો શરૂ જ રહેશે, પરંતુ આ ડિમોનેટાઇઝેશન માટે નાણામંત્રી અરુણ જેટલીએ શું કીધું છે એની વાત કરીએ. કેન્દ્રીય નાણામંત્રી અરુણ જેટલીએ આજે લોકસભામાં વર્ષ 2017 અને 2018નું સામાન્ય બજેટ રજૂ કર્યું હતું. તેમણે જણાવ્યું હતું કે ડિમોનેટાઇઝેશનનો મુખ્ય ઉદ્દેશ કાળું નાણું બહાર લાવવાનો અને ભ્રષ્ટાચારને રોકવાનો હતો. Demonetization of high denominational banknotes was a continuation of a series of measures taken by our government during the last 2 years. It is a bold and decisive measure. Yes. For several decades, tax evasion for many had become a way of life. This compromises the larger public interest and creates an unjust enrichment in favor of the tax evader to the detriment of the poor and the deprived. This has bred a parallel economy which is unacceptable in an inclusive society. Demonetization seeks to create a new normal wherein the GDP would be bigger, cleaner and real. The exercise is a part of our government's resolve to eliminate corruption and black money, counterfeit currency and terror funding. Like all reforms, this measure is obviously disruptive as it seeks to change the retrograde status quo. Drop in economic activity, if any, on account of currency squeeze during the remonetization period is expected to have only a transient impact on the economy. I am reminded here of what the father of the nation, Mahatma Gandhi, had said, "A right cause never fails." Demonetization has a strong potential to generate long-term benefits in terms of reduced corruption, greater digitization of our economy, increased flow of financial savings, and greater formalization of the economy, all of which would be eventually lead to higher GDP growth and tax revenues. Demonetization helps to transfer resources from the tax evaders to the government, which can use these resources for the welfare of the poor and the deprived. There is early evidence of an increased capacity of banks to lend at reduced interest rates and a huge shift towards digitization amongst all sections of society. We firmly believe that the demonetization and the GST, which were built on the third transformational achievement of our government, namely the JAM vision, will have an epoch-making impact on the economy and the lives of our people. આ બજેટ પર અમદાવાદ ઇન્ડસ્ટ્રીયલ એસોસિએશને શું પ્રતિક્રિયા આપી છે તેનું જોઈએ જીવંત પ્રસારણ. વધારો કર્યો છે. બધા નિષ્ણાતોને એવી ધારણા હતી કે કદાચ ડિફેન્સ બજેટમાં થોડો કાપ આવશે. સાથે એમણે જે વ્યક્તિગત આવક મર્યાદા જે સ્લેબ છે એમાં પણ 50% છૂટ આપી છે, એ પણ સારું છે. અને કૃષિ ક્ષેત્રમાં 10 લાખ કરોડનું જે કોપ્સ ફંડ ખેડૂતોને લોન આપવા માટે ઊભું કર્યું છે, નાબાર્ડની ડેરી પ્રોસેસિંગની 2000 કરોડની સ્કીમ કરી છે. માટે એવું કહી શકાય કે કૃષિ અને એસએમઈને વધુ ધ્યાનમાં રાખી અને તેમને વધુ પ્રમાણમાં રાહત મળે એવું આ બજેટ છે.
કેટલાક આંકડાઓ જે રજૂ થયા કે જે ટેક્સ પેયર્સની જે સંખ્યા છે એ ઘણી ઓછી છે, તો આજે 5% રિડ્યુસ થયું છે. તમને લાગે છે કે ટેક્સ પેયર્સ જે ઇન્ડિવિજ્યુઅલ ટેક્સ પેયર્સ છે એમાં વધારો ચોક્કસ ઘણા બધા લોકો જે ટેક્સની પોતાની આવકમાં બતાવશે કે જે ટેક્સમાં એમને 50% રિબેટ મળ્યો છે, તો આ લિમિટનો ફાયદો લઈ અને ઘણા બધા લોકો સારું આવક બતાવશે. ખાસ કરીને જે ભ્રષ્ટાચાર પર અંકુશ મૂકવાની વાત કરી છે કે જે આર્થિક કૌભાંડો કરીને વિદેશમાં જાય છે, શું કહેશે વિશે થોડો ઘણો અંકુશ આવી શકશે સખત પગલાંની? સરકારની દ્રઢ ઈચ્છા શક્તિ દેખાય છે કે આવા લોકોને એમની મિલકતો ટાંચમાં લઈને અને તેમના ઉપર કડક પગલાં લઈ અને એને અંકુશમાં લેવું માટે એનું પરિણામ તો મળશે. પહેલા લોકોને એવું હતું કે ભાઈ કોઈ પણ પ્રકારનું અહીંયા કૌભાંડ કરી વિદેશ જતા રહીએ પણ અહીંયા આપણા વ્યવસાય અને મિલકતો અકબંધ રહેશે, પણ હવે એ વધારે કડક સરકાર છે માટે અઘરું બનશે. એવું કહી શકાય કે સ્વચ્છ ભારત, સ્વસ્થ ભારત અને વિકાસલક્ષી આ બજેટ અરુણ જેટલીનું રહ્યું છે. હા, સાથે સાથે એમણે ટેક્સ રિફોર્મ્સ પર પણ ધ્યાન આપ્યું છે કે જે એક બધાની માગણી હતી કે ટેક્સનું સિમ્પ્લિફિકેશન થાય. એ પ્રમાણે એમણે વધુ વિગતમાં અભ્યાસ તો ડિટેલમાં આપણે કરીશું તો ખ્યાલ આવશે, પણ જે નાના કરદાતા માટે પ્રથમ વખત રિટર્ન ભરે તેની કોઈ સ્ક્રુટિની નહીં અને ફક્ત એક પાનાનું જ ઇન્કમ ટેક્સ ફોર્મ ભરવું, એટલે એ આવકારદાયક છે. નાણામંત્રી જેટલીએ જણાવ્યું હતું કે 2015-2016માં 3.7 કરોડ કરદાતાઓએ આવકવેરા રિટર્ન ભર્યું હતું, જેમાં 5 લાખથી વધુની આવકનું રિટર્ન ભરનારા 56 લાખ લોકો પગારદાર હતા. From amongst 3.7 crore individuals who filed tax returns in the year 2015-16, 99 lakhs showed income below the exemption limit of 2.5 lakhs. 1.95 crore show income between 2.5 lakhs to 5 lakhs. 52 lakhs show income between 5 lakhs to 10 lakhs, and only 24 lakh people show income above 10 lakhs. Thus, out of 76 lakh individual assessee who declare income above 5 lakh, 56 lakhs are in the salaried class. यानी 76 लाख लोग 5 लाख से अधिक इनकम डिस्क्लोज करते हैं साल की, जिसमें से 56 लाख वेतनभोगी हैं, बाकी सिर्फ 20 लाख हैं व्यापार, व्यवसाय, प्रोफेशनल सब मिला के. The number of people showing income more than 50 lakhs in the entire country is only 1.72 lakhs. We contrast this that in the last 5 years, more than 1.25 crore cars have been sold. And the number of Indian citizens who traveled abroad, either for business or tourism, was 2 crores in the year 2015. From all these figures, we can conclude that we are largely a tax non-compliant society. The predominance of cash in our economy makes it possible for people to evade taxes. When too many people evade taxes, the burden of their share falls on those who are honest and tax compliant. ચર્ચામાં આગળ વધીએ. ધીરજ શર્મા સાહેબ, પુઅર પીપલ માટે આ બજેટમાં શું નવું છે? देखिए, ये बजट का जो फोकस ही सरकार ने वो 3 मुख्य जो वो है कि परिवर्तन, एनर्जाइज मतलब ऊर्जित करना या सशक्त करना, और स्वच्छता, क्लीनलीनेस.
उन तीनों एंगल में अगर आप देखें, मनरेगा जिसके बारे में चर्चा हो रही थी कि सरकार जो है वो सूट बूट की सरकार है, परंतु उन्होंने मनरेगा का जो है जो उसके लिए एलोकेशन है वो हिस्टोरिक हाई है, मतलब सबसे ज्यादा उसमें एलोकेशन है। एससी एसटी माइनॉरिटीज के लिए एलोकेशन को बढ़ा दिया गया है। उसके अलावा अगर आप देखें कि 63,000 के करीब जो है प्राइमरी कोऑपरेटिव्स, उनको डिजिटाइज करके उसका ट्रांजैक्शन कॉस्ट पड़ेगा, उसका भी फायदा गरीबों को, फार्मर्स को जो मिलने की संभावना है। पर जो सबसे इंपॉर्टेंट बात यह है कि एक सिग्नल जो सरकार का एक उद्देश्य है कि वो सिग्नल भेजना कि हम प्रो फार्मर हैं, प्रो पुअर हैं, हम उनके खिलाफ नहीं है। वो बहुत बड़ा एक सिग्नल दिया गया है बाय एलोकेशन ऑफ, आप 10 लाख करोड़ आप देखिए जो क्रेडिट के लिए जस्ट फॉर द फार्मर्स, उसके बाद तकरीबन 2-2.5 लाख करोड़ की एलोकेशन है जस्ट फॉर द एग्रीकल्चर सेक्टर। दीज आर ऑल इंडिकेशंस के जो बजट है वो प्रो पुअर पीपल, जो गरीबों के लिए ये बजट जो है वो काफी अच्छा रहेगा। और मेरे ख्याल से सरकार ये जानती है कि जो डिमांड जनरेशन है, आज बैंक्स के पास बहुत पैसा है, बैंकों को वो पैसा वो उसका आवंटन करना, उसको देना है, उससे इंडस्ट्री में वापस उसको पैसे को डालना है। बट डिमांड कहाँ से आएगी? डिमांड तो यहीं से आएगी, डिमांड रूरल एरिया से आएगी, डिमांड टियर 3 सिटीज से आएगी। टियर 1 सिटीज और मेट्रोज में तो ऑलरेडी वी आर फेसिंग कि देखिए कंपटीशन इतना ज्यादा है। तो डिमांड जनरेशन के लिए मेरे ख्याल से आप देखिए कि गवर्नमेंट का फोकस है कि रूरल, मोर जॉब क्रिएशंस फॉर देम, दे विल परचेज, उससे इंडस्ट्री में ग्रोथ होगी। मुझे लगता है कि ये बजट प्रो पुअर है, काफी प्रो पुअर है। यस सर। असीम मेहता साहेब, બીજા ટેક્સ પ્રપોઝલ્સ વિશે વાત કરીએ તો સરકારે જે આ બજેટ રજૂ કર્યું એમાં આપણે જોયું કે આઉટલે ખૂબ વધેલું છે, ફિસ્કલ ડેફિસિટને કંટ્રોલ રાખવાનો પ્રયત્ન કર્યો છે, રેવન્યુ ડેફિસિટ પણ કંટ્રોલમાં આવતા વર્ષે 1.9નું પ્રોજેક્શન્સ આપેલું છે। એની સામે જો આપણે જે પ્રપોઝલ છે ટેક્સ પ્રપોઝલ, એમાં મારી દ્રષ્ટિએ ઘણા બધા રિલીફ આપવામાં આવી છે। ખાસ કરીને આપણે હમણાં ચર્ચા કરી પ્રમાણે જે ટેક્સના રેટમાં ફેરફાર કરવામાં આવ્યો છે અને એ ટેક્સનો રેટ એક્રોસ એટલે 5 લાખ 10 લાખ ને એના ઓનવર્ડ્સ એ બધામાં 5% ઘટાડો થયો છે। તો ઓવરઓલ જે આપણે કહીએ કે મિડલ ક્લાસ છે એને પણ ટેક્સના પેમેન્ટમાં રાહત મળશે। બીજી બાજુ ખાસ જે મહત્વનું છે, રાહત તો ચોક્કસ મળશે પણ કમ્પ્લાયન્સ વધશે તો જે આપણે વાત કરી રહ્યા છીએ કે જે પેરેલલ ઇકોનોમી ઘણી ચર્ચા થઈ છે, આજે નોટબંધી આવી હતી એનું એક કારણ એ પણ હતું, તો લોકો વધારે ટ્રાન્ઝેક્શન્સ ઓફિશિયલ કરતા થશે અને મારી દ્રષ્ટિએ એટલા માટે આવકારદાયક છે કે ઓવરઓલ ગવર્મેન્ટની રેવન્યુ પણ વધશે। એટલે તમે જોશો કે 22,000 કરોડના ડેફિસિટ પછી પણ સરકારે ડાયરેક્ટ ટેક્સમાં 22,000 કરોડ ડેફિસિટ રાખી છે, પરંતુ એની સામે એવું લાગી રહ્યું છે કે સરકાર આ જે પૈસા જમા થયા છે એમાંથી ક્યાંક ને ક્યાંક રેવન્યુ ચોક્કસ જનરેટ કરશે એવું એમને એસ્ટિમેટ ઇનડાયરેક્ટલી કરેલું લાગે છે। બીજી બાજુ જે એમએસએમઈ સેક્ટરની વાત છે કે એમાં જે ટેક્સ પ્રપોઝલની આપણે મને પૂછ્યું તો ટેક્સ પ્રપોઝલમાં એમએસએમઈ સેક્ટર કે જેનું ટર્નઓવર 50 કરોડ જેટલું છે, કે જે ઘણી બધી કંપનીઓ એમાં આવી રહી છે, એમના માટે 25% ટેક્સ રેટ છે। મારી દ્રષ્ટિએ બહુ જ કોમ્પિટિટિવ છે, કારણ કે સૌથી વધારે ટેક્સ એમએસએમઈ ભરે છે, સૌથી વધારે એમ્પ્લોયમેન્ટ જનરેશન એમએસએમઈ કરે છે, પરંતુ ક્યાંક ને ક્યાંક ટોટલ ટેક્સનો આઉટલે એમને ભરવો પડતો હોય છે। તો મારી દ્રષ્ટિએ 5%નો જે ટેક્સનો ઘટાડો થયો છે એ એમના માટે એક બૂસ્ટ ગણાશે। એટલે ઓવરઓલ જો તમે જોશો, ઇવન ટેક્સના જે એસેસમેન્ટમાં પ્રોસિજરમાં ફેરફાર કર્યા છે, ટ્રાન્સપરન્સી લાવવાનો પ્રયત્ન કર્યો છે, ઓવરઓલ ઇમ્પેક્ટ અને ઓવરઓલ જે ઇન્ટેન્શન છે પોઝિટિવ દેખાઈ રહ્યો છે। આપણે કદાચ ફાઇન પ્રિન્ટ વાંચશો એટલે ઘણું બધું ક્લેરિટી આવશે। ઇવન લોંગ ટર્મ જે કેપિટલ ગેઇનમાં ખાસ કરીને જે ઇન્વોલ્વ પ્રોપર્ટીમાં 3 વર્ષની જગ્યાએ 2 વર્ષ કરવામાં આવી ડ્યુરેશન, અને જે ઇન્ડેક્સેશન છે જે 1/4/81નું હતું એ અત્યારે 1/4/2001નું કરવામાં આવ્યું। એટલે આ બધા ફેક્ટર્સથી ઓવરઓલ ઇમ્પેક્ટ, ખાસ કરીને લેન્ડ એન્ડ બિલ્ડિંગમાં હંમેશા લોકોને તકલીફ વધારે પડતી હતી, એ ક્યાંક રિલેક્સ કરવાનો પ્રયત્ન ચોક્કસ થયો છે। એટલે ઇન ઓલ ટેક્સ પ્રપોઝલ ટેક્સ ફ્રેન્ડલી અને એકચ્યુઅલી જીએસટી અને બજેટ, એના માટે આપ બંનેના શું મત હોઈ શકે? देखिए, जीएसटी एक देश की एक ज़रूरत है। इसके बिना हम जो सिंप्लीफाइड टैक्स रिजीम की बात है, इसके सिंप्लिसिटी, बहुत सारे लोग, मुझे ऐसा लगता है एज ए मैनेजमेंट प्रोफेसर के बहुत सारे लोग टैक्स शायद देना चाहते हैं क्योंकि उनको लगता है कॉम्प्लिकेटेड इतना ज़्यादा है मैं ना दूं।
तो अगर उसे सिंप्लीफाई करें तो वो मेरे ख्याल से सरकार का एक मकसद है कि इसको जितना सिंप्लीफाई किया जाए ताकि लोगों को टैक्स के नेट में आना, उसको भरने में उसको दिक्कत ना हो, कि एक बार फाइल बन जाए तो उसके लिए दिक्कत ना हो सके, उसके मुश्किलात ना उसकी बढ़े। मेरे ख्याल से इसीलिए ये जो साहब बता रहे थे कि 25% जो टैक्स भी कम कर दिया कि आप आइए टैक्स दीजिए। जीएसटी एक बहुत महत्वपूर्ण स्टेप है उसी डायरेक्शन में, उसी रास्ते में। अगर जीएसटी आ जाता है तो उससे एक तो ट्रांजैक्शन कॉस्ट जिसे हम कहते हैं कि ओवरऑल ट्रांजैक्शन जगह जगह पे वो ट्रांजैक्शन कम हो जाता है। आज से तकरीबन कोई 30 साल पहले हमारे एक प्रधानमंत्री राजीव गांधी जी ने कहा था कि जो सरकार 1 रुपया खर्चती है गरीब तक पहुंचने में, वो 7 या 8 पैसा या 10 पैसा बन जाता है। वो दैट इज द एग्जैक्टली व्हाट वी टॉक अबाउट ट्रांजैक्शन कॉस्ट। तो ट्रांजैक्शन अगर कम कर देंगे तो वो 1 रुपया सरकार खर्चेगी तो गरीब के पास वो 70 पैसे, 80 पैसे, 50 पैसे वो पहुंचेंगे रादर देन के 10 पैसे या 5 पैसे। तो सरकार में जीएसटी का जो रोल है और जीएसटी की इंप्लीमेंटेशन का रोल वही है कि वंस इट इज इंप्लीमेंटेड, अगर वो इंप्लीमेंट हो गया तो उसके बाद जो 1 रुपया टैक्स का जो सरकार कलेक्ट कर रही है, कलेक्शन में उसके पास 1 रुपया के करीब पैसा ज्यादा आएगा और उसको खर्च करने में भी उसको जो खर्चा हो रहा है वो भी कम हो जाएगा। दैट इज द उद्देश्य। और मेरे ख्याल से जीएसटी के बिना जो अप्रैल में अभी सरकार ने अपने लिए वो रखा है, इट विल बिकम वेरी डिफिकल्ट कि 2019 में सरकार को जो अपनी प्रोग्रेस दिखानी है, अगर जीएसटी इंप्लीमेंट नहीं होता है तो वो बहुत मुश्किल हो जाएगा। જીએસટીમાં જેમ સાહેબે વાત કરી એ પ્રમાણે હું મારો એક્સપિરિયન્સ કહું તો લગભગ 15 વર્ષ પહેલા મેં સેમિનાર ભર્યો હતો એનો. આટલા વર્ષો નીકળી ગયા, કોઈ પણ કારણસર ઇમ્પ્લિમેન્ટ થઈ શક્યો નથી. પરંતુ જીએસટી શા માટે આવવો જોઈએ? તો જીએસટીમાંથી જે મલ્ટિપલ ટેક્સ છે, એવરીવેર, વેટ છે, એક્સાઇઝ છે, કસ્ટમ, બધું તમે ઘણા બધા ટેક્સ લોકો ભરે છે. અને મહત્વની વસ્તુ એ છે આ ટેક્સ ઇનડાયરેક્ટ ટેક્સ છે, એટલે કન્ઝમ્પશન ઉપર જાય છે. જે વ્યક્તિ એમાં ગરીબ કે પૈસાદારની વ્યક્તિની વાત નથી. ઇનડાયરેક્ટ ટેક્સ જે માણસ કન્ઝમ્પશન કરે છે એને ભરવાનો આવે છે. એટલે જો તમે ટોટલ ઇન્કમના પર્સપેક્ટમાં જુઓ તો જેની ઇન્કમ ઓછી છે એ પર્સન્ટેજ વાઇઝ ટેક્સ વધારે ભરે છે. એટલે સિમ્પ્લિફાઈડ ટેક્સ કરવું ખૂબ જ જરૂરી હતું. હવે બહુ નજીક પહોંચી ગયા છે. 1 એપ્રિલથી આવે એવી શક્યતા મને ઓછી જ લાગે છે, પરંતુ 1 જુલાઈથી આવે એવી શક્યતા છે. અને આપણા નાણામંત્રીએ એમાં જિક્ર પણ કર્યો છે કે મેં ઇનડાયરેક્ટ ટેક્સમાં બહુ છેડછાડ કરી નથી, કારણ કે હવે જીએસટી આવી રહ્યું છે તો એને આપણે એઝ ઇટ ઇઝ રાખીએ છીએ. અને સૌથી સારી વસ્તુ, અધરવાઇઝ સર્વિસ ટેક્સમાં પાછો વધારો આવ્યો તો લોકોને કન્ઝમ્પશનમાં અને ટેક્સમાં વધારો આપ્યો, એને અવોઇડ કર્યું છે. મારી દ્રષ્ટિએ એક આવકારદાયક છે. ઇન ઓલ જીએસટીનું ઇમ્પ્લિમેન્ટેશનથી લોજિસ્ટિકનો ખર્ચો પણ ઘટશે, કારણ કે અત્યારે તમે દરેક નાકા ઉપર જોશો તો દરેક સ્ટેટમાં લેવલે કલાકોની લાઈન થાય છે અને એટલું પેટ્રોલ ને બધું, ડીઝલ ને બધું બળે છે, સામે છેડે એટલો ખર્ચો પણ વધે છે. એટલે સીમલેસ ટ્રાન્ઝેક્શન થાય એના માટેનો પ્રયત્ન છે. જીએસટી ચોક્કસ આપણા બધા માટે સારું છે. જલ્દથી જેટલું બની આવી શકે એટલું ફાયદાકારક રહેશે. આપણા મતે બજેટની અંદર ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચરનું મહત્વ શું છે? જો ભારત દેશમાં જે પ્રમાણે ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચરનું આપણે અત્યાર સુધીનું સ્ટેટસ છે, હજી ઘણી બધી ઓપોર્ચ્યુનિટી છે. કદાચ વર્લ્ડમાં એમ કહીએ કે આપણે ત્યાં કંઈ થયું જ નથી એમ કહી શકાય. એટલે દરેક બજેટમાં એનો આઉટલે વધારવાનો પ્રયત્ન કર્યો છે. ખાસ કરીને આ વખતનું બજેટમાં મહત્વનું એ છે કે રેલવે બજેટ પણ આમાં મર્જ થયેલું છે. એટલે રોડ સેક્ટર, વોટર ટ્રાન્સપોર્ટ અને આપણે રેલવેની વાત કરીએ તો ટોટલ જે ફિગર્સ આપણે પાસે અવેલેબલ છે લગભગ 3,96,000 કરોડ એમાં આઉટલેમાં કરવામાં આવી છે. ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચરના મહત્વ એટલા માટે વધારે છે, બિઝનેસ ઇન્ડસ્ટ્રી લોકો માટે ફાયદો છે, પરંતુ એનાથી જે ઇનડાયરેક્ટ એમ્પ્લોયમેન્ટ જનરેશન થાય છે, ઇનડાયરેક્ટ બિઝનેસ ડેવલપમેન્ટ થાય છે, ઇનડાયરેક્ટ ઇન્વેસ્ટમેન્ટ આવે છે, એ બહુ માસી થાય છે. 3,96,000 કરોડની સામે મલ્ટીપ્લાય ઇફેક્ટ જોશો તો લગભગ મારી દ્રષ્ટિએ 8 થી 9 લાખ કરોડ થશે. એટલે બહુ જ સારું સ્ટેપ છે અને આને જેટલું બને એટલું ફાસ્ટ ઇમ્પ્લિમેન્ટેશન, પ્રપોઝલ તો આવી છે પણ ઇમ્પ્લિમેન્ટ થાય એટલું જ મહત્વનું છે. અને હોપ કે આપણે ગવર્મેન્ટ ઇમ્પ્લિમેન્ટેશન ઉપર પણ એટલું જ ધ્યાન આપશે. ઓકે, શર્મા સાહેબ, पॉलिटिकल फंडिंग विषय जेटली साहब કંઈક વાત કરી थी, એના વિશે આપનું? देखिए, सरकार मेरे ख्याल से काफी टाइम से एक बहुत इम्पोर्टेंट जो मुद्दा है हमारे सामने वो है पारदर्शिता। अगर जो सरकार के प्रतिनिधि पारदर्शी तरीके से इलेक्ट होकर नहीं आते हैं तो जो भी आप कर लीजिए वो सबके ऊपर एक प्रश्न चिन्ह लग जाएगा। पारदर्शिता की तरफ ये पहला स्टेप ये है कि जो भी सरकार आप बजट में है, दे आर गोइंग टू मेक अ चेंज इन द एक्ट, वो एक्ट में एक चेंज करने वाले हैं कि 2,000 रुपए तक की रकम ही आप कैश से, और वो भी एक आदमी 2,000 रुपए तक की रकम दे सकता है। उसके बाद उसको जो भी पॉलिटिकल फंडिंग करनी है वो या तो डिजिटल पेमेंट से या चेक से करें। और उसके बाद भी, क्योंकि इट इज टेक्निकली ये चैरिटी है, टेक्निकली इट इज अ गिफ्ट या चैरिटी, उसके लिए सरकार ने प्रावधान किया है इलेक्टोरल बॉन्ड्स का। मेरे ख्याल से एक बहुत अच्छा स्टेप है
टुवर्ड्स जो कि हम कहते हैं कि सरकार को डायरेक्ट करते हैं बड़े उद्योगपति, बहुत बड़े बड़े लोग, उसकी तरफ ये पारदर्शिता की तरफ एक बहुत बड़ा स्टेप रहेगा मेरे ख्याल से। अब इसकी इम्प्लीमेंटेशन आगे देखनी पड़ेगी कि सरकार कैसे करती है, परंतु ये एक सरकार ने अपनी छवि के लिए एक बहुत अच्छा काम किया है। ચર્ચા આગળ જ રહેશે એ પહેલા જેટલીએ હળવા અંદાજમાં શાયરી પણ રજૂ કરી હતી અને વર્ષ 2017-2018 માટે જીડીપીનો અંદાજ રજૂ કર્યો હતો. તેમણે જણાવ્યું હતું કે રીમોનેટાઇઝેશને વેગ પકડ્યો છે અને ટૂંક સમયમાં તેની અસર જોવા મળશે. Madam, we are at an important point in the path of our growth and development. इस मोड़ पर घबरा के न थम जाइए आप. जो बात नहीं है उसे अपनाइए आप. डरते हैं नई राह पे क्यों चलने से. हम आगे आगे चलते हैं, आइए आप. The pace of remonetization has picked up and will soon reach comfortable levels. The effects of demonetization are not expected to spill over to the next year. Thus, IMF, even while revising India's GDP forecast from 2016 downwards, has projected a GDP of 7.2 and 7.7% in 2017 and 18 respectively. The World Bank, however, is more optimistic and has projected a GDP of 7% in 2016-17, 7.6% in 17-18, and 7.8 in 18-19. This pickup in our economy is premised upon the policy and determination to continue with economic reforms, increase in public investment in infrastructure and development projects, and export growth in the context of an expected rebound in the world economy. The surplus liquidity in the banking system created by demonetization will lower the borrowing costs and increase the access to credit. This will boost economic activity with multiplier effects. ફરી જોઈએ જીવંત પ્રસારણ એસોચેમ પરથી. 16% या 18% होगा, उसको नहीं चढ़ा गया. रीजन था कि जीएसटी 1 जुलाई से आने वाला है और 9 मीटिंग जीएसटी काउंसिल की ऑलरेडी हो चुकी है. काफी कंसेंसस ड्रॉ किए जा चुके हैं. सो ओवरऑल आई विल से कि इफ आई हैव टू से कि बजट कैसा था, मैं बोलूंगा कि काफी बैलेंस था. या एक अच्छा मूव हुआ क्योंकि क्या है कि जो टोटल फिस्कल डेफिसिट हो या बजट एलोकेशन हो, उसको एक कंबाइंड बजट के रूप में लिया गया, जो कि 92 इयर्स ओल्ड जो परंपरा चली आ रही थी कि रेलवे बजट अलग होगा और अपनी बाकी बजट अलग रहेगा, उसको एक मर्ज किया गया. इट्स ए वेलकम मूव क्योंकि इस बार जो रेलवे बजट का क्या होता था कि एक प्रॉपरली उसको कंबाइन नहीं किया जा सकता था कि रेलवे बजट को कम अहमियत मिलती थी. अब इस बजट मर्जर के कारण काफ़ी बेनिफिट होंगे और रेलवे में फर्स्ट टाइम ऐसा होगा कि चाहे उसके ट्रेवल कॉस्ट हो या ओवरऑल रेलवे का हम देखें तो वो जो कॉस्टिंग भी निकाली जाएगी, रिवाइज्ड होगा, जो रिफॉर्म्स होगा वो सेफ्टी से लेके क्लीनलीनेस की स्वच्छ रेलवे पे ज़्यादा एम्फेसिस किया गया, इंफ्रास्ट्रक्चर में किया गया, एग्रीकल्चर में किया गया. सर, काफी दिनों से गुजरात की एम्स के लिए मांग की हुआ इस बजट में. यस, इट हैज बीन फुलफिल्ड. गुजरात में एम्स बनेगा, इसके अलावा झारखंड में भी एक एम्स आएगा. ये वेलकम मूव है. इवन बच्चों के एजुकेशन के लिए भी मैं बोलूँगा बहुत अच्छा मूव हुआ कि यूजीसी में काफ़ी रिफॉर्म्स होंगे और इवन कॉमन एंट्रेंस की एक फैसिलिटी बनेगी जिसमें कि बच्चों के लिए कॉमन एंट्रेंस हो सकेगा काफ़ी चीज़ों के लिए. और इसके अलावा स्किल डेवलपमेंट 100 इंडिया इंटरनेशनल स्किल डेवलपमेंट सेंटर्स बनेंगे. तो ओवरऑल काफ़ी अच्छा मूव रहा है, हर तरह से बैलेंस किया गया है. और इनकम टैक्स जो स्लैब में फिर मैं आऊँगा आम लोगों को टच करते हुए, क्योंकि मैं फिर बोलूँगा 5 स्टेट्स में इलेक्शन अवेटेड है. सर, ग्रामीण इलाकों के विकास की बात उसके लिए सरकार ने बजट में किया है, महिलाओं के लिए अलग जोगवाई किया. ऑफ कोर्स कि मनरेगा स्कीम में हाईएस्ट फंड एलोकेशन की गई है, जो कि जितना कि 90 डेज का जो मिनिमम गारंटी है कि इतना एलोकेशन होना चाहिए, एम्प्लॉयमेंट देना चाहिए. उसके अलावा महिलाओं के लिए और इवन जो मदर्स हैं जो कि एक्सपेक्ट कर रही हैं
बच्चे उनके लिए भी स्पेशल फंडिंग हो। रेलवे के मॉडर्नाइजेशन से लेकर के सरल इकोनॉमिक निर्माण करने की दिशा में, शिक्षा से लेकर के स्वास्थ्य तक, उद्यमी से लेकर के उद्योग तक, टेक्सटाइल मैन्युफैक्चरिंग से लेकर के टैक्स रिडक्शन तक, हर किसी के सपने को साकार करने का ठोस कदम इस बजट में साफ साफ नजर आता है। इस ऐतिहासिक बजट के लिए वित्त मंत्री के साथ साथ उनकी पूरी टीम भी अभिनंदन के अधिकारी है। ये बजट देश के विकास के लिए पिछले 2.5 वर्ष में जो कदम उठाए गए, जो फैसले लिए गए और भविष्य में और मजबूती के साथ आगे बढ़ने के इरादों के बीच ये एक बहुत महत्वपूर्ण कड़ी है। इस बजट को मैं देख रहा हूं। एक अन्य महत्वपूर्ण कदम है कि रेलवे बजट को जनरल बजट में मर्ज कर दिया गया है। इससे अब पूरे ट्रांसपोर्ट सेक्टर, उसको इंटीग्रेटेड प्लानिंग में मदद मिलेगी। देश में परिवहन से जुड़ी आवश्यकताओं की पूर्ति में रेलवे अब अपना योगदान और बेहतरीन तरीके से कर पाएगी। ये बजट कृषि क्षेत्र, ग्रामीण क्षेत्र, सामाजिक कल्याण, इंफ्रास्ट्रक्चर, इन सभी क्षेत्रों में एक विशेष ध्यान आकर्षित करता है। निवेश बढ़ाने और रोजगार के नए अवसर पैदा करने की दृष्टि से सरकार की जो प्रतिबद्धता है वो इस बजट में साफ साफ नजर आती है। इन योजनाओं के लिए आवंटन में भी बहुत बढ़ोतरी की गई है। सरकारी निवेश को मजबूती देने के लिए रोड और रेल सेक्टर के लिए भी आवंटन में काफी वृद्धि की गई है। सरकार का लक्ष्य 2022 तक हमारे देश के किसानों की आय डबल करने का इरादा है, 2 गुना करना है। नीतियां एवं योजनाएं उसी प्रकार से तय की गई हैं। बजट में सबसे ज्यादा जोर इस बार भी किसान, गांव, गरीब, दलित, पीड़ित, शोषित, उन पर केंद्रित किया है। एग्रीकल्चर, एनिमल हस्बेंड्री, डेयरी, फिशरीज, वाटरशेड डेवलपमेंट, स्वच्छ भारत मिशन, ये सारे क्षेत्र ऐसे हैं जो गांव की आर्थिक स्थिति में बहुत बड़ा बदलाव भी लाएंगे और ग्रामीण जीवन जीने वाले लोगों के क्वालिटी ऑफ लाइफ में भी बहुत बड़ा बदलाव लाएंगे। बजट में रोजगार बढ़ाने पर भी भरपूर जोश दिया गया है। नौकरी के लिए नए अवसर पैदा करने वाले सेक्टर, इलेक्ट्रॉनिक्स मैन्युफैक्चरिंग, टेक्सटाइल, उसको विशेष राशि दी गई है। असंगठित क्षेत्र में काम करने वाले लोगों को संगठित क्षेत्र में लाने के लिए भी व्यापक प्रावधान किए गए हैं। स्किल डेवलपमेंट बजट में काफी बढ़ोतरी की गई है। ये हमारे देश के युवाओं को ध्यान में रख करके और जो डेमोग्राफिक डिविडेंड है, इसका भरपूर फायदा भारत को मिले, उस पर ध्यान केंद्रित किया है। महात्मा गांधी नेशनल रूरल एम्प्लॉयमेंट गारंटी स्कीम, उसके लिए भी अब तक जितना हुआ है किसी भी वर्ष में न हुआ हो, इतना रिकॉर्ड आवंटन किया गया है। बजट में महिला कल्याण पर भी विशेष ध्यान दिया गया है। महिलाओं और बच्चों से जुड़ी योजनाओं के लिए बजट में वृद्धि की गई है। स्वास्थ्य और उच्च शिक्षा के लिए भी बजट में काफी बढ़ोतरी की गई है। आर्थिक विकास में तेजी लाने
और रोजगार के नए अवसर बनाने में हाउसिंग और कंस्ट्रक्शन सेक्टर, इसकी बहुत बड़ी भूमिका है। ये बजट ग्रामीण के साथ साथ शहरी इलाकों में भी हाउसिंग सेक्टर को मजबूती प्रदान करने वाला है। रेलवे के बजट में एक बात पर विशेष बल दिया है और वो है रेलवे सेफ्टी फंड। इस फंड की मदद से रेलवे सुरक्षा पर पर्याप्त धनराशि खर्च करने में मदद मिलेगी। बजट में रेलवे और रोड इंफ्रास्ट्रक्चर के कैपिटल एक्सपेंडिचर में काफी बढ़ोतरी कर दी गई है। डिजिटल इकोनॉमी के लिए जो कॉम्प्रिहेंसिव पैकेज दिया गया है, उससे टैक्स चोरी की संभावनाएं कम होगी और अर्थव्यवस्था में काले धन के प्रवाह पर नियंत्रण संभव होगा। डिजिटल इकोनॉमी को एक मिशन के तौर पर शुरू किए जाने से आने वाले वर्ष में 2017-18 में 2500 करोड़ डिजिटल ट्रांजैक्शन के बड़े लक्ष्य को प्राप्त करने में बहुत बड़ी मदद मिलेगी। हमारे वित्त मंत्री जी ने कर प्रणाली में जो सुधार और संशोधन किए हैं, उससे मध्यम वर्ग को राहत मिलेगी, उद्योगों की स्थापना होगी, रोजगार के अवसर मिलेंगे, भेदभाव के अवसर खत्म होंगे और सबसे महत्वपूर्ण पहलू है कि निजी निवेश को प्रोत्साहन मिलेगा। बजट में व्यक्तिगत इनकम टैक्स कम करने की घोषणा देश के मध्यम वर्ग को ज्यादा स्पर्श करती है, बड़ी महत्वपूर्ण है। 10% से एकदम 5% कर देना बड़ा साहसपूर्ण निर्णय है। करीब करीब हिंदुस्तान के अधिकतम करदाताओं को इससे बहुत बड़ा लाभ होने वाला है। आपने देखा होगा बजट में काले धन और भ्रष्टाचार के खिलाफ मेरी लड़ाई निरंतर चल रही है। पॉलिटिकल फंडिंग की चर्चा हमारे देश में बहुत होती रही है। राजनीतिक दल हमेशा चर्चा के घेरे में रहे हैं। चुनाव के अंदर डोनेशन एकत्र करने की नई योजना भी वित्त मंत्री जी ने देश की आशा, आकांक्षा और काले धन के खिलाफ की लड़ाई के अनुरूप आज प्रस्तुत की है। देश के छोटे और मध्यम उद्योग नौकरी के नए अवसर पैदा करने के सबसे बड़े स्रोत हैं। इन उद्योगों की पुरानी मांग रही है कि ग्लोबल कंपटीशन में, वैश्विक स्तर पर मुकाबला करने में उनको कठिनाइयां आ रही है। अगर इसके लिए टैक्स कम किया जाए तो हमारे लघु उद्योग, जो कि करीब करीब 90% से ज्यादा है देश में, और इसलिए सरकार ने छोटे छोटे उद्योगों को और उसमें परिभाषा में बदलाव करके उनके दायरे को भी बढ़ाया है और टैक्स को भी 30% से घटा करके 25% कर दिया है। यानी देश के उद्योग जगत के 90% से ज्यादा लोग इसका लाभ ले पाएंगे। ये फैसला, मुझे विश्वास है कि देश के छोटे उद्योगों को ग्लोबली कॉम्पिटिटिव बनने में बहुत बड़ी मदद करेगा। ये बजट देश के विकास के लिए एक मजबूत कदम है। इस बजट से रोजगार के नए अवसर पैदा होंगे, संपूर्ण आर्थिक विकास में मदद मिलेगी, किसानों की आमदनी बढ़ाने में ये पूरक होगा, नागरिकों को उनकी क्वालिटी ऑफ लाइफ को ध्यान में रखते हुए शिक्षा, स्वास्थ्य, आवास,
ये सारी चीजों में अधिक अच्छी सुविधाएं की संभावना बढ़ेगी और बिना वित्तीय घाटा बढ़ाए देश के मध्यम वर्ग के पास उसकी खरीद शक्ति बढ़े, उसके जेब में ज्यादा पैसे आए, उस दिशा में प्रयास है। एक प्रकार से ये बजट हमारा देश जो बदल रहा है उसको और अधिक तेजी से बदलने का प्रयास, एक प्रकार से हमारे सपनों से जुड़ा हुआ, हमारे संकल्पों से जुड़ा हुआ ये बजट एक प्रकार से हमारा फ्यूचर है, हमारी नई पीढ़ी का फ्यूचर है, हमारे किसान का फ्यूचर है। और जब मैं फ्यूचर कहता हूं तब उसका मेरा मन में एक मीनिंग है। ऐप से फार्मर्स, किसानों के लिए, यू से अंडर प्रिविलेज, दलित, पीड़ित, शोषित, वंचित, महिला, उनके लिए, टी से ट्रांसपेरेंसी, पारदर्शिता, टेक्नोलॉजिकल अपग्रेडेशन, आधुनिक भारत बनाने का सपना, यू से अर्बन रिजुविनेशन, शहरी विकास के लिए, और आर से रूरल डेवलपमेंट, ग्रामीण विकास के लिए, और ई से नौजवानों के लिए एम्प्लॉयमेंट, उद्योग साहसिकों के लिए एंटरप्रेन्योरशिप, एनहांसमेंट, नए रोजगार को बढ़ावा देने के लिए, नौजवान उद्यमियों को बढ़ावा देने के लिए मैं इस बजट के लिए, इस फ्यूचर को प्रस्तुत करते हुए वित्त मंत्री जी को फिर से एक बार बधाई देता हूं और देशवासियों को उनके सपने साकार करने की दिशा में ये बजट एक बहुत बड़ी सहाय व्यवस्था है जो देश को आगे भी बढ़ाएगा, विकास की नई ऊंचाइयों को पार करेगा और देश में एक नया विश्वास का माहौल बनाने में ये बजट बहुत ही उपकारक होगा, ऐसा मेरा पूरा विश्वास है। फिर एक बार वित्त मंत्री को, वित्त मंत्रालय को, उनकी पूरी टीम को हृदय से बहुत बहुत बधाई। પ્રધાનમંત્રીની બજેટ પરની પ્રતિક્રિયા નિહાળ્યા બાદ હવે ચર્ચામાં આગળ વધી। શર્મા સાहब, ब्लैक मनी के बारे में कुछ जेटली साहब ने कमेंट्स दी थी, तो उसके बारे में आप क्या कहेंगे? नॉन कंप्लायंट नेशन, उसका अर्थ ही यही है कि लोग टैक्स नहीं दे रहे हैं। उन्होंने कहा कि 76 लाख लोग तकरीबन ऐसे हैं जिनकी इनकम 10 लाख रुपए सालाना से ज्यादा है। उसमें से 56 लाख 76 और उसमें से 56 लाख ऐसे हैं जो कि सैलरीड हैं। अब ये अचंभे की बात है कि इस देश में सिर्फ 20 लाख ऐसे उद्योग चल रहे हैं, लघु हों, सूक्ष्म हों या मध्यम हों या और इंडस्ट्रीज हों, जो कि 10 लाख से ज़्यादा इनकम है। अब उन्होंने कंपैरिजन दिया कि 1 करोड़ 25 लाख के करीब गाड़ियां बिकी हैं और 2 करोड़ लोगों ने विदेश ट्रैवल किया है। अब ये सब यही दिखाता है कि लोगों के पास काला धन है और मेरे ख्याल से ये जो डीमोनेटाइजेशन जो की गई है भारत सरकार ने, उसका काफ़ी असर पड़ा होगा इसके ऊपर, क्योंकि लोगों को मजबूरन अपनी इनकम, अब जो उनके पास पैसा पड़ा हुआ था वो उनको बैंक में डिपॉजिट करना पड़ा होगा। अब उसमें लोगों ने कोई रास्ता निकाला नहीं निकाला, उसके बारे में कोई चर्चा हो नहीं सकती, परंतु अगर 2%, 5%, 10% भी लोग सामने आए और 2%, 10% लोग जो कि फेक करेंसी बना रहे हैं, 2%, 10% लोग ऐसे हैं जिनके पास कैश पड़ा हुआ था और अनडिक्लेयर्ड इनकम थी, अगर वो भी सामने आ जाए, मेरे ख्याल से वो फिर भी तकरीबन हजारों और लाखों करोड़ रुपए में बन जाता है। और वो जब पैसा आउट ऑफ सर्कुलेशन जाएगा
तो उसका एक असर तो ये भी हो सकता है कि इकोनॉमिक स्लो डाउन जो हमने देखा है कि थोड़ा बहुत असर पड़ता है, बट उसका जो पॉजिटिव असर ये है कि अब लोगों को एनकरेजमेंट मिलेगी कि आइंदा वो अपने जो पैसे हैं वो अच्छे तरीके से, जो जिसके सरकारी प्रावधान है और जिसके ऊपर वित्तीय प्रावधान है उसके अंतर्गत ही वो अपने पैसे का इस्तेमाल करें. મહેતા સાહેબ, રેલવેની ટિકિટ સસ્તી થઈ છે અને એના પરનું સર્વિસ ટેક્સ હવે સરકારે કાઢી દીધો છે, તો એના ઉપરની આપની શું પ્રતિક્રિયા છે? રેલવેની ટિકિટમાં ખાસ કરીને જે ઈ ટિકિટિંગના જે એનો બેનિફિટ લે છે અથવા જે ઈ ટિકિટિંગ કરાવે છે એના ઉપરનો સર્વિસ ટેક્સ નાબૂદ કરવામાં આવે છે. સરકારનું એક ચોક્કસ ફોકસ એ રહ્યું છે કે લોકો ગ્રેજ્યુઅલી આઈ મીન ડિજિટલ ટ્રાન્ઝેક્શન તરફ વળે, જેથી કરીને જે કેશનું વહીવટ જે આપણે ચાલે છે ઓલ તમે જોશો તો જ્યારે આપણે મોટી નોટની વાત કરીએ છીએ ને ઓલમોસ્ટ 16 લાખ કરોડના જે મોટી નોટો હતી એમાંથી ગવર્મેન્ટે ચોખ્ખું કહેલું છે કે અમે પૂરેપૂરી નોટ પ્રિન્ટ કરવાના નથી, તો સ્વાભાવિક રીતે ટ્રાન્ઝેક્શન માટે દરેક જણે વળવું પડશે. હવે એમને એન્કરેજ કરવા માટે આપણે જો કોઈ આવા પ્રબંધન હશે તો સ્વાભાવિક રીતે લોકોનું એક એટ્રેક્શન પણ રહેશે. ધીમે ધીમે આ નવો જે યંગ ક્લાસ છે તો હવે ડિજિટલને પ્રાધાન્ય આપે છે, સેકન્ડલી અમે લોકો ઉપયોગ પણ કરે છે અને આ ટાઈપના ઇન્સેન્ટિવ, ખાસ સર્વિસ ટેક્સ હું એટલા માટે એમ્ફેસાઇઝ કરું છું કે સર્વિસ ટેક્સ ઇનડાયરેક્ટ ટેક્સ છે અને 15% ટેક્સ એટલે 15% ટેક્સ નાની વસ્તુ નથી. એ ચોક્કસ મારી દ્રષ્ટિએ સારું કર્યું છે. એક સિમ્બોલિક પણ સારું પગલું એટલા માટે છે દેટ એ ડિજિટલ ટ્રાન્ઝેક્શનને એન્કરેજ કરશે. शर्मा साहब, एजुकेशन और हेल्थ, उसके बारे में जो बजट में कहा गया है उसके लिए आप क्या कहेंगे? देखिए, हेल्थ पर्टिकुलरली जिसे हम कहते हैं कि देश का सबसे इम्पोर्टेंट चीज़ है मैटरनल हेल्थ. औरतों की हेल्थ अगर उसके ऊपर फोकस किया जाए तो देश की उसका बड़ा स्ट्रांग कोरिलेशन है ओवरऑल, जिसे हम डेवलपमेंट इंडेक्स कहते हैं उसमें भी. खासकर इस बार आप देखिए, अगर महिला शक्ति केंद्र जो बनाए गए हैं उसके बाद प्रेग्नेंट वुमेन को जो गर्भवती महिलाएं हैं उनको 6,000 रुपया उनके बैंक में डाला जाएगा. कैश नहीं मिलेगा, बैंक में डाला जाएगा अगर वो इंस्टीट्यूशनलाइज बर्थ करती हैं और वैक्सीनेशन अपना फॉलो करते हैं कि अगली जनरेशन वैक्सीनेटेड हो. कितने सारे ऐसे करोड़ों लोग हैं जिनके बच्चे वैक्सीनेट नहीं हो सकते, उसको सिर्फ एनकरेजमेंट देने के लिए. उसके बाद इस बजट में अनाउंस किया गया कि 5,000 के करीब वो एमडी जो हैं जो और डीएनबीज जो कि पोस्ट ग्रेजुएट डॉक्टर्स हैं एमबीबीएस के बाद 5,000 के करीब उनकी सीटें बढ़ाई जाएंगी, जिससे कि अगेन ये दिखाई देता है कि हेल्थ के बारे में सरकार बहुत सीरियस है और स्पेशलाइज्ड डॉक्टर्स जो हैं उनकी अवेलेबिलिटी बढ़ाई जाएगी. एजुकेशन में अगर आप देखें तो गुजरात भी बेनिफिशियरी है, एम्स यहाँ खुलने वाला है. उसी तरह से अच्छे अच्छे इंस्टीट्यूशंस के अलावा सरकार ने जो एजुकेशनल अलाउंसेज एलोकेशन टू द एजुकेशन वो भी बढ़ा दिया है इस साल. तो ओवरऑल अगर आप देखें तो हेल्थ पर्टिकुलरली ऑन मैटरनल हेल्थ एंड इन्फेंट हेल्थ उसके ऊपर काफ़ी फंड्स भी एलोकेटेड हैं. आंगनवाड़ी वर्कर्स फॉर इंस्टेंस, आंगनवाड़ी वर्कर्स के लिए तो इतना ज़्यादा फोकस है क्योंकि आंगनवाड़ी एक कटिंग एज पे है, वो डिलीवरी करती हैं हेल्थ केयर की. तो मेरे ख्याल से हेल्थ टेकन केयर. एजुकेशन में कोई ऐसा मेजर अनाउंसमेंट नहीं है बट फिर भी एलोकेशन तो थोड़ा बहुत बढ़ा दिया गया है. અસીમજી, આપનું શું કહેવું છે આ હેલ્થ રિલેટેડ? હેલ્થમાં સાહેબે જેમ વાત કરી એ પ્રમાણે એક રૂટ લેવલથી કામ કરવામાં આવે તો જ આ વસ્તુને જનરેશન સુધી બેનિફિટ મળી શકે એવું છે. ઓવરઓલ જેમ વરિષ્ઠ નાગરિકોને કાર્ડ આપવાની નો ડાઉટ ઇટ્સ અ પાયલોટ પ્રોજેક્ટ. હજી એનાઉન્સમેન્ટ કરવામાં આવ્યું છે કે એમને પોતાના આખી ડેટા એમાં મળી જાય આધાર બેઝ. એટલે હેલ્થ સારી એટલા માટે જરૂરી છે કે હેલ્થી જો હશે નેશન તો સ્વાભાવિક રીતે ગ્રોથ પણ થવાનો છે. આઉટલે ચોક્કસ વધી રહ્યું છે, સ્ટેટ પણ પોતાના આઉટલે એમાં વધારી રહી છે, પરંતુ ઓવરઓલ મને એમ લાગે છે કે જે રીતનો પ્રયત્ન આમાં કરવામાં આવ્યો છે ખાસ કરીને આઈ મીન હેલ્થ ઉપર, તો ચોક્કસ એક બેનિફિટ છે. જેમ સાહેબે વાત કરી પ્રમાણે એમ્સ પણ ગુજરાતને મળ્યું છે. આપણા ગુજરાત માટે એક સારા સમાચાર ચોક્કસ છે, કારણ કે એનાથી આખું એક અવેરનેસ પણ ચોક્કસ ડેવલપ થાય છે. બીજી એક વસ્તુ એડિશનલ કહીશ કે જે એક પીએચએફઆઈ છે કે જે ઇન્સ્ટિટ્યૂટ કામ કરે છે કે જે એવા ડિઝીઝ છે એને કંટ્રોલ કરવા માટેના એક કોન્સ્ટન્ટ રિસર્ચ કામ પણ કરી રહ્યું છે, જે આપણી ઇન્સ્ટિટ્યૂટ અહીંયા ગુજરાતમાં જ છે ને સારું કામ કરી રહી છે. એટલે એ જે બધા કામ છે જેને એલોકેશન કરવામાં આવ્યું છે, મારી દ્રષ્ટિએ ઇટ્સ અ સ્લો બટ એક સારો પ્રોસેસ છે કે જે આવનારી જનરેશનને પણ એટલો બેનિફિટ મળી શકે છે. धीरज जी, एफडीआई में सरकार ने इस साल नया क्या किया है? देखिए, एफडीआई का अगेन अगर हम आंकड़े देखें तो आंकड़े ये कहते हैं कि 36% इंक्रीज है एफडीआई में. और उसके अलावा सरकार ये कह रही है कि 361 करोड़ 361 बिलियन डॉलर का फॉरेक्स इनफ्लो हुआ है भारत में, जो कि अगले 12 महीने के लिए हमारे लिए काफ़ी है.
ये सारे सिग्नल्स हैं। ये सिग्नल्स ये हैं कि बिजनेस यहाँ है। दुनिया में अगर आप देखें हम सेंटर स्टेज पे आ गए हैं अब। एक मेरे ख्याल से तकरीबन 1.5 लाख करोड़ 1.45 लाख करोड़ का फर्स्ट हाफ का एफडीआई का वो भी टारगेट भी है। मुझे ये लगता है कि एफडीआई इंक्रीज हो रहा है ग्लोबली। मेरे ख्याल से भारत एक ब्राइट स्पॉट दिखाई दे रहा है और मुझे ये लगता है अगेन मैं इसको इसलिए रेलेवेंस इतनी नहीं देता क्योंकि मुझे लगता है कि हमारे पास अब फंड्स की कमी नहीं है। अब इम्प्लीमेंटेशन और आगे बिजनेस को इस इंफ्रास्ट्रक्चर में मैं आपको एक सिंपल अगर एग्जांपल दूं, दिल्ली से मुंबई एक ट्रक पहुंचने में अगर वो लोडेड ट्रक है सामान से उसको 4 से 4.5 दिन लग जाते हैं। तो अगर ये जीएसटी और इंफ्रास्ट्रक्चर अगर उसके ऊपर फोकस किया जाए तो मेरे ख्याल से 2 दिन में हो सकता है। यस। तो उससे कितना चेंज होगा आप ये देखिए, कितनी ज्यादा हमारी चीजें हम कितना सब कुछ बच सकता है। टमाटर ले लीजिए जो पेरिशेबल प्रोडक्ट्स हैं उनके ऊपर कितना असर आएगा वो मेरे ख्याल से ये बजट में उसका सोच के उनको इंफ्रास्ट्रक्चर में उन्होंने एलोकेशन बढ़ाया है। અસીનભાઈ છેલ્લો સવાલ આપણે જોઈ લઈએ કે ગ્રામીણ સડક અને ડેરી ઉદ્યોગ માટે સરકારે આ બજેટમાં શું કીધું છે? આ વખતે જે ફિગર આવી છે કદાચ ગ્રામીણ સડકમાં 133 કિલોમીટર પર ડે છે એટલે મારી દ્રષ્ટિએ હાઈએસ્ટ અત્યાર સુધીનું થયું છે। એટલે એ એલોકેશન છે કારણ ગ્રામીણ સડક છેક સુધી પહોંચશે 70 पहले 70 था वो। हाँ 70 उसके 133 થઈ ગયા। અને સેકન્ડલી જે એલોકેશન થયું છે ખાસ કરીને ફોકસ આપણું રોડ ઉપર છે। તમે જુઓ રોડ છે ને એવી વસ્તુ છે કે દરેક જેમ ફાર્મર કે બિઝનેસમેન કે દરેકને માટે મહત્વની ત્યાંથી જે ટ્રાન્સપોર્ટેશન થશે ટાઈમસર તો પહોંચશે। એટલે સ્વાભાવિક રીતે એમ ફોકસ રોડ ઉપર રહ્યું છે। એમાં ખાસ કરીને ગ્રામીણ સડકનું જે 133 કિલોમીટર છે મારી દ્રષ્ટિએ એક એપ્રિસિએબલ સ્ટેપ છે। एक रूरल इंफ्रास्ट्रक्चर માટે બહુ સારામાં સારી પ્રોવિઝન છે। और 3500 का 3500 किलोमीटर रेल ट्रैक एडिशनल बनेगा। वो भी मेरे ख्याल से पहली बार आप ये देखिए कि हम लोग काफी प्रगति के बारे में बात करते हैं। 2018 हमारा टारगेट है May 1 जब इलेक्ट्रिफिकेशन होगी पूरे इंडिया में। अभी भी ऐसे गांव हैं जहां बिजली नहीं है। तो मेरे ख्याल से ये सारे स्टेप्स जो हैं रेल, रोड, बिजली, हेल्थ, ये बजट में इनका ध्यान रखा। हमारे पास अब फंड्स, इट इज जस्ट दैट गवर्नमेंट नाउ हैज टू गेट इनटू द बिजनेस ऑफ इम्प्लीमेंटेशन एंड एग्रेसिव इम्प्लीमेंटेशन। બંને આપ સૌનું આ સ્ટુડિયોમાં આવવા બદલ દૂરદર્શન તરફથી આભાર વ્યક્ત કરું છું। આ સાથે જ આ સમાચાર અહીં સમાપ્ત કરી। નમસ્કાર।